शाज रिसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कॉमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। शुक्रिया। छा खे वञो छो ॿेली थें ॿियनि जो, वट कंजक करीम जी जग जो वाली जो, सोखो हूंदो सो जंहिंजो इश्क अल्लाह सी। जीअं का कानी कान लसंदे लातियूं करे, अचे पई ओचिती दर्द पिरियां जी दां। वेज ॾंभी कहबां सोरहीं खे साम्हां। धरती धूह जीअं सरभर सिपेरीअ जी, लॻो आ लतीफ़ चए तन पिरियां ॾे तन। हासिल थिए हीअं करेनो कुर्ब जो, लॻीअ जो लतीफ़ चए निकितो काल न केल। लखई लामूं खोड़ियूं नेणी वहे नीर, हीअंड़ा थी सुधीर काल क़रीबन लॾियो। के ओॾा ई ॾूर के ॾूर बि ओॾा सुपरी, के संभर जन न कॾहिं के न विसरन मोर। जीअं मींहुं कंधी पूर तीअं दोस्त वराको दिल में। कोठे कुठाऊं अॼु पिण अखरियुनि सी, मास वराही हलिया करंगल छॾियाऊं। वतो सो बिल हक़ वतो सो बिल सबर, ईअं उताऊं। मुई मारियाऊं खिली घाओ सजणी, माढ़ो घुरां माल आऊं सभु ॾींहं घुरां सिपरी। दुनिया तंहिं दोस्त तां फिदा करियां फ़िलहाल, केस नाम नहाल पसण तां पिरीअं थियो। कॾहिं ताक़तियूं ॾीं कॾहिं खिलनि दर दोस्तनि जा, कॾहिं अचण न लहां कॾहिं कोठियो नीं। कॾहिं सिकां सॾ खे कॾहिं ॻुझांदड़ ॻरीं। अहिड़ा ई आहिनि साहिब मुंहिंजा सिपरी। सूरत घणो सुहिणा टाणा संदन टोह, रेलो ॾेई रूह जो खाए सो खामी मरे। कोठी कुठाऊं अॼु पिण अखड़ियुनि सी, मास वराही हलिया करंगल छॾियाऊं। वतवा सोबल हक़ वतवा सोबल सबर, ईअं उताऊं। मुई मारियाऊं खुली घायो सजणी।